मुंहिंजो नालो अनोखी ग्वालानी आहे। मां कक्षा 1 में पढ़ंदी आहियां। मुंहिंजी कविता जो नालो आहे बांदरमल जी छटी पुराणी। बांदरमल जी छटी पुराणी चई न धन ते आहे कहाणी। बांदरमल जी छटी पुराणी चई न धन ते आहे कहाणी। जॾहिं मींहुं करे बसकारा छटनि छटी मां थाने तारा करे पुताई करे पिसाई पाणी पाणी। बांदरमल जी छटी पुराणी चई न धन मां आहे कहाणी। जॾहिं थिए तो उनखां व्याकुल चवे छटी के बांदरमल खुल। थिए उन्हारे में भी साणी कुल्हे ते रखी बंदूक बनाए। कुल्हे ते रखी बंदूक बनाए के पुछंदा आहे त